बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं व्यूअर्स? आप लोग सब खैरियत से हैं? आज एक नई वीडियो के साथ मैं हूं आपके सामने वसीम अहमद। आज की हमारी इस मुख्तसर वीडियो का जो टॉपिक है वो ये है कि यौमुल अरफा का दिन कौन सा है, इसकी क्या फ़जीलत है, इसमें किए जाने वाले नेक अमाल कौन से हैं और इसमें नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस के मुताबिक जो हमें तालीमात मिलती है उस पे अमल करके हम अपने लिए क्या अजर व सवाब आगे भेज सकते हैं। ये दिन ऐसा बरकतों वाला दिन है कि अल्लाह सुब्हान ताला की रहमत से इस दिन सबसे ज़्यादा जो लोग हैं वो जहन्नम से आज़ाद किए जाते हैं, यानी उनको माफ़ किया जाता है, उनकी मग़फ़रत की जाती है। तो इस दिन जो है हाथ उठा के जो है दुआ करनी चाहिए, क्योंकि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ये सुन्नत थी है कि उन्होंने इस दिन जो है हाथ उठा के जो है दुआ की। तो हमें दिल ही दिल में दुआ भी करनी चाहिए, वो भी अल्लाह ताला सुनते हैं। लेकिन इस दिन की ये भी फजीलत है कि इस दिन हम कसरत से दुआएं करें, अल्लाह के हम्दो सना पेश करें और हाथ उठा के दुआ करें, तो अल्लाह सुब्हाना ताला खुश होते हैं और उस आपको माफ़ भी करेंगे और आपकी जो हाजात हैं वो भी पूरी करेंगे। यकीनन इस दिन की बहुत फजीलत है, अल्लाह की रहमत जो है वो बहुत नाज़िल होती है। तो हमें जो प्रॉब्लम्स हैं, जो हमें दुख हैं, जो हमें परेशानियां हैं, जो हमारी ज़िंदगी में इस वक्त प्रॉब्लम्स हैं, उनके हल के लिए हमें अल्लाह सुब्हाना ताला से ये इस दिन कसरत से दुआ करनी चाहिए, हाथ उठा के दुआएं करनी चाहिए, ताकि जो है अल्लाह सुब्हाना ताला हमें माफ़ करें और हमारे जो गुनाह हैं वो भी माफ़ हो जाएं और हम पे अल्लाह सुब्हाना ताला की रहमत फ़ज़ल जो है वो नाज़िल हो। तो इसमें जो रोज़ा रखने की जो अहमियत है, इस दिन को यौमुल अरफा को रोज़ा, तो इस दिन में कौन से लोग रोज़ा नहीं रख सकते और किन लोगों को रोज़ा रख के अपने लिए बहुत सा अजर व सवाब जो है वो इस अमल से अपने लिए आगे भेज सकते हैं, इस पे हम आज डिस्कस करेंगे। तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस के मुताबिक, जो कि एक तवील हदीस है, उसका मुख्तसर हिस्सा जो है वो ये है कि सही मुस्लिम की ये हदीस है जिसका नंबर है 2746। इसमें नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कुछ असहाब ने ये गुजारिश की, उनसे पूछा कि हम अगर सारा साल रोज़े रखें तो हमें ये काम करना चाहिए। तो ये एक तवील हदीस है जिसका मफ़हूम तर्जुमा जो है वो मैं आपके सामने हाईलाइट कर देता हूँ कि इसमें रोज़ा रखने के मतलब पूछा गया कि हम सारा साल रोज़ा रखें। तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आगे गुस्से का इजहार किया उनके रिप्लाई में कि ऐसा अमल जो है वो नापसंदीदा है कि आप सारा साल ही रोज़े रखें और मुसलसल रखें। तो इस हदीस की जो आखिरत में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फिर जो हमें बताया कि अगर आप रोज़ा रखना चाहते हैं तो यौमुल अरफा का रोज़ा रखें, और मैं उम्मीद करता हूँ कि इस दिन रोज़ा रखने से अल्लाह सुब्हाना ताला की रहमत और उसकी जो बरकत से आपके अगले साल के और पिछले साल के जो गुनाहों का कफ़ारा है वो अदा हो जाएगा। और जिसने यौमुल अशूरा का यानी मुहर्रम की जो 10 तारीख़ होती है उसका रोज़ा भी रखा, तो मैं उम्मीद करता हूँ कि उसके पिछले साल के गुनाहों का कफ़ारा भी अदा हो जाएगा। तो देखिए इस दिन की बहुत बड़ी फजीलत है, इस दिन रोज़ा रख के हम अपने लिए बहुत सा अजर व सवाब कमा सकते हैं। लेकिन ये जो रोज़ा रखने की जो तलक़ीन है ये सिर्फ़ उन लोगों के लिए है जो हज पे नहीं होते, यानी कि ये वक़ूफ़ अरफ में ये जो है वक़ूफ़ अरफ़ात या मैदान अरफ़ात का वक़ूफ़ होता है। उस दिन हुज्जाज कराम जो है वो सारे मैदान अरफ़ात में जमा होते हैं और अल्लाह सुब्हाना ताला की हम्द व सना पेश कर रहे होते हैं। उस दिन जो है जो हज का खुतबा होता है, तो उस दिन जो है सब इस जगह पे इकट्ठे होके अल्लाह के रहमत और उसकी जो फ़ज़ल है वो मांग रहे होते हैं। तो उस दिन जो हाजी हैं, जो हुज्जाज कराम हैं, वो रोज़ा नहीं रखेंगे, उनको नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रोज़ा रखने की इजाज़त नहीं दी। ये एक और हदीस है जिसमें नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस चीज़ की तलक़ीन की कि इस दिन जो हज पे आए, जो हज के लिए अपना सफ़र करे और वो मैदान अरफ़ात में इकट्ठे हो के अल्लाह सुब्हाना ताला की हम्द व सना पेश करें, तो वो उस दिन हज के वक़ूफ़ में रोज़ा नहीं रखेंगे। तो जो रोज़ा रखेंगे वो लोग हैं जो कि हज पे नहीं होंगे और वो आउटसाइडर होंगे, तो उनके लिए इस दिन रोज़ा रखना बहुत बड़ा एक अमल होगा। यकीनन ये बहुत रहमतों वाला दिन है। उस दिन नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस के मुताबिक कि अफ़ज़लुल ज़िक्र, उस दिन का जो सबसे जो अफ़ज़ल ज़िक्र है वो है ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु लहुल मुल्क व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर।
یہ جس نے کثرت سے پڑھا اس دن اللہ سبحانہ تعالیٰ کی تعریف کی، اللہ سبحانہ تعالیٰ کی حمد و ثنا پیش کی تو اللہ سبحانہ تعالیٰ بہت خوش ہوتے ہیں۔ اور ایک حدیث کے مطابق کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم یہ فرما رہے ہیں کہ اس دن اللہ سبحانہ تعالیٰ فرشتوں کو بلاتا ہے اور ان کے سامنے یہ اس چیز کا سوال کرتا ہے، ان سے پوچھتا ہے کہ یہ جو میرے بندے ہیں یا بنی نوع انسان جو ہیں اس وقت یہ کیا کر رہے ہیں۔ ایون کہ اللہ سبحانہ تعالیٰ کے علم میں سب کچھ ہے، لیکن ان سے پوچھنے کا مقصد یہ ہے کہ ان سے یہ پوچھا جائے کہ یہ جو بندے ہیں، یہ جو بنی نوع انسان ہے، یہ اس وقت کیا کر رہے ہیں۔ تو اس وقت فرشتے جواب دیتے ہیں کہ یہ آپ کی حمد و ثنا پیش کر رہے ہیں۔ تو اللہ سبحانہ تعالیٰ پھر اس وقت یہ ان کو جواب دیتے ہیں فرشتوں کو، اور فخر سے کہتے ہیں کہ یہ وہی بنی نوع انسان ہے جس کے متعلق آپ لوگوں نے یہ کہا تھا کہ یہ تعریفیں تو اللہ سبحانہ تعالیٰ کی ہم بھی کرتے ہیں، تو بنی نوع انسان کو بنانے کا کیا مقصد ہے۔ تو مختصر اس حدیث کا مفہوم یہ ہے کہ آپ اس دن جو ہے یوم العرفہ کا جو ہے وہ روزہ رکھیں۔ یہ بہت فضیلت والا دن ہے، اس میں جو کیے جانے والے نیک اعمال ہیں ان کی بہت بڑی جو ہے وہ اللہ سبحانہ تعالیٰ کے ہاں قدر و قیمت ہے، اس کا بہت اجر و ثواب ہے۔ یوم العرفہ کا جو دن ہے یہ اسلامی کیلنڈر کے حساب سے 9 تاریخ ہوتی ہے، تو ہم اس کو آبزرو ایسے ہی کریں گے کہ ہمارے علاقے میں جس وقت اس تاریخ کا جو ہے وہ دن شروع ہوتا ہے اس دن یہ یوم العرفہ ہوگا۔ جیسا کہ ہمارے علم میں ہے کہ جو پوری دنیا میں ایک ہی ٹائم نہیں ہوتا، ڈیفرنٹ جو ہے وہ گرین وچ ٹائمنگس ہیں، ڈیفرنٹ جو ہے وہ ٹائمنگس ہیں پوری دنیا کے۔ کہیں پہ 10 گھنٹے آگے ہے ٹائم، کہیں پہ 20 گھنٹے آگے ہے، کہیں پہ 5 گھنٹے آگے ہے، کہیں پہ یعنی کہ ایک جیسا ٹائم ہر جگہ پہ نہیں ہے۔ تو ہمیشہ یہ جو اسلامی کیلنڈر ہے، یہ جو موجودہ وہاں کا جو ٹائم ہوتا ہے، جیسے کہ طلوع کا ٹائم کیا ہے، غروب کا ٹائم کیا ہے، پھر رات کا جو چاند کا نکلنے کا اور صبح کے سورج طلوع ہونے کا ٹائم ہے، اس حساب سے ہماری عبادت ہوتی ہیں۔ جیسا کہ اگر ہم نے فجر کی نماز پڑھنی ہے تو وہ ہم نے جب سورج طلوع ہونا ہے اس سے پہلے ہی پڑھنی ہے، مغرب کی نماز پڑھنی ہے تو غروب ہونے کے بعد ہی پڑھنی ہے۔ تو جو بھی علاقہ ہے وہاں کا جو موجودہ جو وقت ہے اس کے مطابق ہوگا۔ تو اسی طرح یہ یوم العرفہ جو ہے یہ بھی 9 تاریخ کو کہتے ہیں، کیونکہ یہ عرفہ کا جو دن ہے یہ اس دن کا روزہ رکھنے کی جو فضیلت ہے وہ حجاج کے لیے نہیں ہے، حاجیوں کے لیے نہیں ہے، ان کو تو منع کیا گیا کہ وہ روزہ نہیں رکھیں گے۔ تو ہمارے لیے جو روزہ رکھنے کا دن ہے وہ یوم العرفہ کا دن ہے، اور یوم العرفہ کا دن ہم وہ جو ہے وہ کنسیڈر کریں گے جو ہمارے علاقے کے مطابق، ہمارے محل وقوع کے مطابق جو قمری دن ہوگا، اس کا جو ٹائمنگ ہوگا اس کے مطابق جو ہے یوم العرفہ کا دن ہوگا۔ تو آئی ہوپ سو کہ آپ لوگوں کو اس کی بیٹر انڈرسٹینڈنگ ہو گئی ہوگی کہ یوم العرفہ کا دن کون سا ہوتا ہے، اس دن کے اعمال کون سے ہیں، اس دن میں ہمیں کیا افضل عمل جو ہے وہ کرنے چاہیے، اور اپنے لیے، اپنے اہل و عیال کے لیے اور سب کے لیے جو ہے ہمیں دعا کرنی چاہیے، تاکہ اللہ سبحانہ تعالیٰ کی جو رحمت اور جو اس کا جو فضل ہے وہ ہم پہ نازل ہو، اور ہماری جو زندگی اور آخرت ہے دونوں ہی خوشگوار ہو جائیں اور ہمیں اللہ کی جو خوشنودی ہے وہ حاصل ہو۔ تو we will meet with another video، تب تک آپ اپنا خیال رکھیں اور دعا میں سب کو یاد رکھیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔